देखो सगी जी, आपणो साव निकले 25 तारीख को, और 25 तारीख है परसों ही, तो आपणे ब्याह की तैयारियां कर लियो। पापा जी, साव आज को ही काढ लियो, मैं तो घणो ही तातो हूँ मेरी धन्नो ने ल्याण ने। बस सगा जी, म्हे तो तैयार ही हाँ, देर तो थे ही कर राखी है। हैं? अठे तो ब्याह की बातां चाले, चींपली, कालिया रसगुल्ला, आय हाय। सगी जी, थाने ध्यान है, आपणी छोरी की है उम्र कम है, बरात में दो चार आदमी हूँ ज्यादा ना लेइयो, इयां कणी आंगली आला आंगली लगा दी तो आपणी बेइज्जती हो जाएगी। ना ना सगा जी, बेइज्जती वालो काम थोड़ी कराणो है, आपणे तो पूरा पूरा दो चार बंदा ही आसी बरात में। मैं तो गाम में किनी बुड़बुड़ो ही कोनी पाटण दियो कि मैं ब्याह मांड राख्यो है। अच्छा दादी, कितना तेज हो थे, चोरी चोरी ब्याह मांडो, पर मैं तो रसगुल्ला खाण आई छूं। मुंह कर ले रसगुल्लो सो, थारे तो माड़ी मोटी कोई कान बलेल पड़नी चाहिए। चुपचाप जग रे आगे डांडी लाग, बावन रसगुल्ला। ल्यो थारो जग। तो ठीक है सगी जी, मैं चालूं, ब्याह की तैयारियां करनी है, थे आ जाइयो परसों बरात लेके। हाँ ठीक है सगा जी, म्हे भी ब्याह की तैयारियां करां। माँ, मेरी धन्नो। बळ जा ना, ये लक्षण ना करी बठे जागे। लाग्यो है धन्नो धन्नो करण, चुपचाप जागे ब्याह ली। इन दादी सा कितनी कुत्ता खानी कर लियो, पर आ दादी सुधरे कोनी। कोई नी दादी, तू ना सुधरे तो सुधरां म्हे ही कोनी, कर लियो ब्याह। अरे के बात चंदू भाई जी, चिपण को ज्यादा शौक है के? नीचे उतर आओ। जियां लपेट लिया नी तो ठा ई कोनी पड़ेगो, किस्यो तार है, किस्यो नचार है। ई तार को तो नचार ने बी दिन ही ठा पड़ जे, जिके दिन बिल आवे, जदी तो नचार दत्तार बण गयो। रोज इतो तो बिल कठूं भरां, साई कोई आवे कोनी। साई आवे कठूं, गाम में तो चोरी चोरी ब्याह होवे, बुड़बुड़ो कोई पाटण दे कोनी। तने ठा है के चिमकांडी दादी गोरिया को ब्याह मांड राख्यो है, परसों 25 तारीख ने बींगी बरात जावेगी। हैं? के बात करे? हाँ, जदी मैं कहूँ आजकल चंदू भाई जी का ठुमका कोनी दिसे, लोग तो चोरी चोरी ब्याह मांडे आवे। के कोनी चंदू नचार भाई जी, जा बड़ो ब्याह में। पर चिंपली, जाऊं कियां? मेरे कन तो साई कोनी आईड़ी। अरे चंदू भाई जी, आगे भोली भाली कम उम्र की छोरी है, साई हूँ आपां ने के लेणो है। भूला आगे लुगाई भजा लियो, घरे रोटी पोण वाली आजी। वाह वो चिंपली, तू तो मेरे कानी बहुत सोचे। ले बेटा, स्याणो सोतो रही, गूंग ना खिंडाई बेटा। अर विनोद जी, थे आंगे सारां गे मां स्याणा सोता हो, बूढ़ा बडेरा हो, ध्यान राखियो कोई ऊल फेल ना चाले। हाँ ठीक है माँ जी, ध्यान राखस्यां। हाँ ठीक है, जाओ बेटा। ओ मेरे बेटो, बहू ले आवेगो। हाँ ठीक है बेटा, स्याणो स्याणो रहिए। ठीक है। हैं? अरे विनोद जी, बी चंदिया ने परणे कर गया हो? हाँ, कर गया हूँ। जाओ। परणो रे चंदिया। कुण है रे तू? मैं विनोद जी हूँ, विनोद जी, आंगो बटाऊ। फेर है, बटाऊ है तो बांगो लो, दोल की घाल दिला। हाँ, ये विनोद जी को। जा बीने घाल। हाँ, घालूं, घालूं। चिमकांडी ने बटाऊ ही ढंगा कोनी लादे। वो तो कहे विनोद जी, थारूं बात कोनी करनी, थाने बुलावे, थे जाओ। अरे ओ चंदिया, पासो हटू। अरे ओए, मुंह संभाल के बोल ली। लोग मने चंदियो नचार कह, चंदियो नचार। हाँ, हाँ, तने कहता होला चंदियो नचार। अब माचो पासे कर ले, मने मोड़ो हो जावे। माचो परने करने खातर थोड़ी डाली बैठे। अरे तने शर्म कोनी आवे रे? गाम में एक ही नचार आदमी है, तू एकलो एकलो बरात में जाण लाग रह्यो है। इयां तो सोच ले यार, कम कम नचार ने तो ले चालूं। भाईड़ा, सीधी सी बात है, आपां किनी कोनी कियो बरात को, तू के ज्यादा सुणवे है? चाल, चाल, दबा माचो परने कर, मेरी धन्नो डिकण आ रही है। कोई नी, धन्नो डिके तो, तू मने ना ले गयो नी बरात में, तो तेरे और तेरे धन्नो के धमीड़ बाजेगा। कम उम्र की छोरी ब्याह के ल्यावे तू, अभी पुलिस ने फोन करूं। अरे भाईड़ा, इन कण कह दियो छोरी कम उम्र की है। अरे चंदू भाई जी, पुलिस ने फोन करने की के जरूरत है? चालो नी, थे मेरे सागे चालो बरात में। थारे बिना कोई ब्याह आयो होएगी। चलो, चलो भाई जी। हाँ, किड्डी की बात है यार, बरात वाली। अरे मैं तने कहूँ आठ चांद लगा दूंगा तेरे ब्याह में। ले पकड़, माचो पकड़ी ने करां। अरे विनोद जी, ओ माचो पासे कराइयो। अरे किसो विनोद जी है? बिंगा हाथ धोएड़ा केड़ा कोन धोएड़ा, ये माचो कोजो कर दे, पकड़ी ने कर। यार। ले, आजा अब जल्दी। अरे ढोल वालो बिठा राख्यो है। तो? मां बैठ्यो के करे बो, बिने मां बैठण का पीसा थोड़ी देड़े। नीचे उतर रे। बैठ्यो है बैठो ठाठ हूँ। इन्ने निकल बारे। हिंडा लेण खातर आई है के? अरे खुणखुणियो ले आई है के सागे? अरे ओ कह बिया बिया कर दे, थोड़ी देर बजा बजू दे ढोल। आजा, आजा। चलो विनोद जी। सुणो मजा ही ढोल ले। अरे चंदू भाई जी, रुको, रुको, बंद कर रे। रिश्तेदारां घर आ गयो, अब घर जाके नाच लियो, अठे घणा ही नाच लिया। आ गयो के करे? और अरे विनोद जी, डाली ले गयो। अरे विनोद जी, डाली तो छोटी ले लियो यार, आपणे मोटी थे डाली लिया यार। चल कोई नी, कोई नी, चल आपणे। आजो, आजो बटाऊ, बैठो अठे। अरे विनोद जी, बिन्ने बैठो यार, थे अठे बैठे सुणा कोनी लागो, हरा डाली मने दे दो, थे लागो ही कोनी बटाऊ सा, इयां लागे जुगाड़ करके ले आएड़ा हो। अरे बटाऊओ, थे रुको, मैं चाह पानी लियाऊं। अरे किसी चाह पानी है, एक पहला सरेव करवा द्यां, कोई आंगली आलो आ गयो तो बिचौल पड़ जाएगो। जा पहला छोरी ने ल्या। हाँ, लियाऊं। हाय हाय, मेरे तो बहुत जल्दी सी आ गया। गूंग नाख दो, मम्मी जी के क्यों, गूंग कोनी खिलाने। की खिलाने तू, चल नहीं मेरे, ऐसे देख नहीं देखती। हाय हाय, आ गई मेरी धन्नो। बैठ जा तो, ये लचके में करे तो। ए। आ गई मेरी धन्नो। हाथ दिया, पहले मारो चल। विनोद जी, ये चलो बिना मारो। अरे मुड़गे मने रिश्तेदारी में चंदियो ना के दी। वो लमछड़ दिखे के कंटालो, मुंह पर मांडना से मांड दूंगा। हाँ, ठीक है चंदू नचार भाई जी, बिना हो जो। हालो। अब ल्यावां थारे खातर चाह पानी। चलो। बटाऊ थे 1 मिनट आइयो। हाँ। हाँ बाबा जी, के काम? बटाऊ, छोरी है हमारी छोटी। अरे को ध्यान राखियो थे। आ थोड़ी सी है भोली। हाँ, हाँ, कोई नहीं, बात है, फिक्र ही ना करो। ठीक है। हाँ, फिक्र ही ना करो, मैं बहुत ध्यान रखूंगा यूं दोनों को। है भाभी जी, कियां हो थे? बढ़िया, थारी सुणाओ, थे कियां हो? मैं तो तकड़ो हूँ, अच्छो हूँ। अच्छा। अरे भाभी जी, थने ओ रोड रोलर सो के पसंद आयो? मने तो जमा ही सुणो कोनी लागे देवर जी। सुणो कोनी लागे नी? थारा बाप थने डबो दी। अरे ओ तो तीन जान का नशा पत्ता करे। चिट्टो। हाँ, साची कहूँ मैं। जदी तो ये पलूंड सो रही है। ओ बेटो के घुसर घुसर लाग रहा है। चलो कोई नहीं, अपन के लेना है, करन दे। मेरे कन देखो, जमा स्लिम सो थारे बरगो। इन्हें देखो। हाँ, देवर जी, थे तो बहुत ही सुणो, जी करे मैं थारे सागे ब्याह कर लियो। हाँ, जी करे क्यों कोनी, मने देखता ही सारा को जी करण लाग जाए, अपने दोनों की जोड़ी जच सी। मैं तो कहूँ मेरे सागे चालो, क्यों थारी जिंदगी नरक बनाओ बिंगे सागे। अरे बटाऊ, मेरी बेटी ने थे सावळ राजी राजी राखियो, बिने कोई दुख ना देइयो। हाँ बाबा जी, थे बिंगे जमा चिंता ना करो, इतना दिन बाद थारे घर की बेटी, अब हमारे घर की लक्ष्मी है, मैं बहुत संभाल के रखांगा मैं बिने। अरे बिंगे तो घरे तीरियां की छात लागीड़ी है, मेरे घरे आरसीसी लागीड़ी है, आरसीसी। हाँ देवर जी, थे सच्ची बोलोगे? अरे साची बोलूं मैं, झूठ कदी बोलूं ही कोनी। अर बिंगी माँ चिमकांडी सारा को मुंह तोड़ ले, अर बिंगा मुक्का तो इत्ता चाले, थे तो पतला सो, थाने तो मुक्का मार मार के मार देगी बा। बा सासू थोड़ी है। मैं तो थारे सागे चालूंगी। हाँ, मेरे सागे चालसी तो फायदे में रहसी। मैं तो कहूँ अभी चाल, मोड़ो ना कर, अभी आ जाएगा, तने ले जाएगा। हैं? चाल मेरे सागे। हाँ, चाल हाँ, अभी। चलो, चलो देवर जी। हाँ, हाँ, किन्ने चले हो? अरे विनोद जी, भाभी जी ने थोड़ी सी मुत्ती करा के ले आऊं। अरे एक माला सी काढ दे, अब इंगो के सुहाग है? तेरो सुहाग तो मैं हूँ, परणे गेर इन। चाल चाल, एक ही लहंगा में तेरे चालीजे कोनी। बस बस पापा जी, अब थे टेंशन ही ना ल्यो, ठीक है? हाँ। ठीक है। हैं? मेरे धन्नो, अरे विनोद जी, वो चंदियो कठे है? लड्डी थारो डोल ही सोई है, थारो बाप ले गयो चंदियो थारी माँ ने भजा के। यार तो चाल्यो घरे। अरे विनोद जी, चालिया किन्ने? मारो मुंह थारो करारो गुलगुलो है तू, हैं? हैं? बस वाला हैं? अरे भाईड़ा, अरे तो सोट बाजण लाग रे, पर मेरा पीसा, जितना पीसा बळण दे, भाज ले अठूं, नी तेरे ही पांती आ जाएगी। अरे मने छोड़ दो, मैं विनोद जी हूँ। विनोद जी, हैं? बाणो चश्मा तेरी बुर्ज प्लेट लगाई हुई नहीं तो। No, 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 no. तो नमस्कार, जय राम जी की सा। तो कियां लाग्यो थाने वो वीडियो, कमेंट करके जरूर बताइयो, और वीडियो ने थे लाइक ना करियो तो लाइक कर दियो, और अपने चैनल ने सब्सक्राइब ना कर रखियो तो चैनल ने भी सब्सक्राइब कर लियो। और हाँ, 22 तारीख यानी कि परसों आपणो एक गाणो आण लाग रियो है, ग्रैंड फादर थारी चिमकांडी दादी को, दादाजी पर आधारित वो गाणो, बहुत ही सोहणो सो गाणो है, परसों आण लाग रियो है। और ई गाणा को टीजर भी आ चुक्यो है, जिका को लिंक थाने नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाएगो। और अगर वो गाणो थे 22 तारीख के बाद में देखण लाग रहे हो तो अठे एक इला पासे एक पोस्टर आण लाग रियो है, तो ई पोस्टर पर आंगली मारोगा तो वो गाणो चाल जाएगो। और नीचे डिस्क्रिप्शन में भी इंगो लिंक देड़ो है। तो चिंपली, आपणो 22 तारीख को गाणो आसी और सारा जणा देखियो, यानी कि आपणी चिमकांडी दादी को गाणो है। तो हाँ जी, सारा जणा देखियो, थारी चिंपली कहण लाग रही है, गाणा को लिंक नीचे डिस्क्रिप्शन में मिल जी। और हाँ, याद राखियो, 22 तारीख को अगर थे बाद में वो वीडियो देखण लाग रहे हो तो अठे एक पोस्टर आण लाग रही है, पोस्टर पर आंगली मारो, थे डायरेक्ट गाणे पर पूग जाओगा। जय राम जी की सा।